बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं राना फैसल एडवोकेट और मैं अपने यूट्यूब चैनल के ज़रिए आपसे मुखातिब हूँ। नाजरीन, पहली दरख्वास्त तो मेरी ये होगी कि वो अहबाब जिन्होंने मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया वो मेरा चैनल सब्सक्राइब कर लें ताकि मेरी आइंदा वीडियोज़ जो हैं वो आप तक पहुँचती रहें। नाजरीन, आज के हम वीडियो में बात करेंगे, एक तो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में एक बड़ा अहम केस ज़ेर समाअत था। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की जानिब से एक रिव्यू पेटिशन फाइल की गई थी। चार चार जो फैसला था 4 अप्रैल का सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान का कि 14 मई को इलेक्शन कराया जाए, उसके हवाले से। उसके साथ साथ एक सीरीज शुरू है ऑपरेशंस की। वो सीरीज क्या है उसमें भी आपसे बात करेंगे। और फिर जो है पाकिस्तान में कंपनी कंफ्यूज है, वो कंपनी क्यों कंफ्यूज है इस पर भी आपसे बात करेंगे। आज हाई कोर्ट जो है उसने भी खुलकर ये इजहार कर लिया और एतराफ़ कर लिया है कि पाकिस्तान में ऐसे लोग मौजूद हैं जो अदालतों के अहकामात के बावजूद अपनी मनमानी करते हैं। और किसने कहा, क्यों कहा और किस मौका पर कहा, इस पर भी आपसे बात करेंगे। इसके साथ साथ एक बड़ा खतरा मंडला रहा है पाकिस्तान तहरीक इंसाफ पर, और उस खतरे पर भी आपसे बात करेंगे। और फिर एक संगीन इल्ज़ाम लगा दिया गया है DGISI पर। वो संगीन इल्ज़ाम किसने लगाया उस पर भी आपसे बात करेंगे। शहबाज शरीफ जो है वो उनको एक फ़ायदा हुआ है, वो फ़ायदा क्या है उस पर भी आपसे बात करेंगे। और अमेरिका में भी आवाज़ें उठनी शुरू हो गई हैं, पहले भी खैर आवाज़ें उठती रही हैं, अब दोबारा से फिर एक और आवाज़ जो है वो बड़ी तवाना आवाज़ है वो उठी है। पहले बात करते हैं कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में क्या हुआ। कल भी हेयरिंग थी, कल से फिर उसको हेयरिंग को आज पे वो किया गया था। तो आज जब अदालती कार्रवाई शुरू हुई तो फिर जो चीफ जस्टिस उमर अता बंदयाल साहब थे उन्होंने कहा कि जी आपको घबराना नहीं चाहिए, हम आपकी समाअत के लिए यहाँ बैठे हैं। कोई माकूल नुक्ता उठाया गया तो जायजा लेकर फैसला भी करेंगे। अदालत में नुक्ता उठाया गया लेकिन उस पर बहस नहीं की गई। कल नजरसानी के दायरे इख्तियार पर बात हुई थी। माजी को हुकूमत के खिलाफ इस्तेमाल नहीं करेंगे, हुकूमत की नहीं अल्लाह की रजा के लिए बैठे हैं, बहुत सी कुर्बानियां देकर यहाँ बैठे हैं। आप अपने साथियों से कहें कि हमारे दरवाजे पर ऐसी बातें ना करें, ऐवान में भी गुफ्तगू सख्त ना किया करें, हम अल्लाह के लिए काम करते हैं इसलिए चुप बैठे हैं। जिस हस्ती का काम कर रहे हैं वो भी अपना काम करती है, आप सफाइयां न दे। अदालत साफ दिल के साथ बैठी है, हम कुछ नहीं कर सकते लेकिन वो हस्ती अपना काम करती है। हमने आपको भी देखकर गुड टू सी यू कहा। अटारनी जनरल साहब आप पुरसकून रहें और आराम से बैठें, तशरीफ रखें। हमारी हर चीज़ दुरुस्त रिपोर्ट नहीं होती। फिर वो मर्सिडीज के हवाले से भी बात की गई। इसके साथ साथ जो है वो फिर आज ये भी कहा गया कि क्या 150 साल की जो कोर्ट्स के प्रेसिडेंट थे वो गैर मुअस्सर हो गए हैं। अदालती जो प्रेसिडेंट्स हैं उनके मुताबिक नज़रसानी और अपील यानी रिव्यू और अपील में जो है उसके दायरा कार में फ़र्क है। और इस सवाल का जवाब आपने कल से नहीं दिया, ये अटॉर्नी जनरल को कहा गया, सॉरी चीफ इलेक्शन कमीशन के जो वकील थे उनसे मकालमा हुआ। अदालत 2 मिनट में फैसला कर सकती है कि नज़रसानी खारिज की जाती है। आज की जितनी भी प्रोसीडिंग थी उससे ये महसूस हो रहा है कि ये नज़रसानी जो है वो इन द आई ऑफ लॉ सस्टेनेबल नहीं है। लगता यही है कि जो कोर्ट्स के जिस किस्म के क्वेश्चंस आ रहे हैं इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के वकील से और जो अटॉर्नी जनरल हैं उनसे, उससे महसूस ये होता कि ये नज़रसानी जो है इसकी शायद अब उम्र ज़्यादा नहीं रही। ये नेक्स्ट 1 या 2 जो हेयरिंग्स होंगी उनमें इसको खारिज कर दिया जाएगा। वो आज बात भी कर दी कि जी अदालत 2 मिनट में फैसला कर सकती है लेकिन कानूनी नुकात पर सुनकर फैसला करना चाहते हैं। और फिर ये भी कहा गया कि जी इलेक्शन कमीशन ने सदर को एक दिन इंतखाबात की एडवाइस क्यों नहीं दी। आपने सदर मुमलिकत को आर्टिकल 218(3) का बताया और ना ही 1970 के इंतखाबात का। अब इसमें 2 बातें और जो है वो इलेक्शन कमीशन की जानिब से और अटॉर्नी जनरल की जानिब से आएगी कि जी 184(3) जो बुनियादी तौर पर सो मोटो या सुप्रीम कोर्ट का जो दायरा इख्तियार है, इख्तियार समाअत है, उसके हवाले से बात हुई कि वहाँ नज़रसानी खारिज की गई थी लेकिन 16,000 मुलाजमीन के हवाले से जो फैसला था वो बहरहाल फिर भी हुआ था। ये बात उनकी ज़ाहिर है दुरुस्त थी। ज़मीनी हालात का जिक्र किए बगैर कहा जा रहा है कि आर्टिकल 218 के तहत मजीद इख्तियार दिए जाएं। आइन इख्तियार देता है तो इस्तेमाल करने से पहले आंखें और जहन भी खुला रखें, ये कहा गया चीफ जस्टिस साहब की जानिब से। और फिर इसकी समाअत जो है वो कल तक मुलतवी हो गई है। इसके साथ मैंने वीडियो के शुरू में बात की कि पाकिस्तान में जो ऑपरेशन है उनकी एक सीरीज शुरू है। किसी दौर में याद होगा कि ऑपरेशन मिडनाइट जयकाल हुआ था, फिर ऑपरेशन ज़र्ब-ए-अज़्ब हुआ, फिर ऑपरेशन रद्दुल फसाद हुआ और अब ऑपरेशन क्रश पीटीआई जो है वो बहरहाल अपने अरूज पर है। आज भी पाकिस्तान तहरीक इंसाफ के लोगों को गिरफ्तार किया गया।
पाकिस्तान तहरीक इंसाफ की सिंध से ताल्लुक़ रखने वाली एक मेंबर जो थी सूबाई असम्बली की, उनको जहाज़ से ऑफलोड किया गया और फिर ऑफलोड करने के बाद किसी नामालूम मकाम पर उन्हें मुंतकिल कर दिया गया। तो इसी तरह पंजाब के भी एक ओहदेदार जो हैं उनको भी गिरफ्तार कर लिया गया लाहौर एयरपोर्ट से, और भी बहुत सारे लोग जो हैं उनको गिरफ्तार किया जा रहा है, छापे मारे जा रहे हैं उनके घरों पर, और उनके नाम जो हैं वो बाकायदा पुलिस की तरफ से ECL में डालने के लिए भी कह दिया गया। और इस वक्त पाकिस्तान के जितने भी एयरपोर्ट्स हैं, तकरीबन सभी एयरपोर्ट्स पर वो लोग जो पाकिस्तान तहरीक इंसाफ से ताल्लुक़ रखते हैं, ओहदेदार हैं या एक्टिविस्ट हैं, इस हवाले से उनके नाम जो हैं वो दे दिए गए हैं। बल्कि जावेद चौधरी साहब ने तो इससे भी आगे शायद एक उनके हवाले से बात हो रही थी कि उसमें यूट्यूबर और कुछ ट्विटर हैंडलर जो हैं वो भी उनके भी नाम शामिल हैं, और दोबारा अब जो पाकिस्तान में सीरीज शुरू होगी गिरफ्तारियों की, उसमें वो यूट्यूबर्स और ऐसे लोग भी शामिल हैं जो सोशल मीडिया के हवाले से जो है वो काम कर रहे हैं, पाकिस्तान तहरीक इंसाफ के बयानिए को प्रमोट कर रहे हैं। तो ये ऑपरेशन जो है ये अभी ख़त्म होता नज़र नहीं आ रहा। कल बड़ी एक कामयाबी मिली है उन ताकतों को जो पाकिस्तान में जमहूरियत को, आइन को, कानून को किसी खूह खाते में नहीं लाते। शीरी मज़ारी साहबा जैसी दबंग खातून, नडर खातून जो हैं वो भी मजबूर हो गई, उनको इस हद तक मजबूर कर दिया गया कि उन्होंने पाकिस्तान तहरीक इंसाफ का साथ तो क्या, सियासत से ही किनारा कशी इख्तियार कर ली। एक कानून किसी दौर में ये 50s की बात है, प्रौढ़ा था, उसमें भी सियासतदानों को ऐसे ही मजबूर किया गया था। बहुत सारे सियासतदानों ने वॉलंटरली सियासत से किनारा कशी इख्तियार कर ली थी। तो 27 या गालबन 30 के करीब लोग जो हैं उसमें उनको प्रोसिक्यूट भी किया गया था, जिसमें से 5 या 6 लोग एक्विट हुए थे, बाकी सारे सजा हुए थे, जिसमें हमारे वजीर आजम हुसैन शहीद सोहरवर्दी साहब भी शामिल थे। अब कल जो शाह महमूद कुरैशी साहब के साथ हुआ वो सब आपने देख लिया। उनको उनसे तवक्को ये की जा रही थी, उन पर दबाव डाला गया था कि आप पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़े, लेकिन शाह महमूद कुरैशी साहब ने जो है वो बहरहाल मैं समझता हूँ एक मर्द आन का किरदार अदा करते हुए सबके सामने कहा कि जी मैं पाकिस्तान तहरीक इंसाफ में था, मैं पाकिस्तान तहरीक इंसाफ में हूँ और मैं पाकिस्तान तहरीक इंसाफ में ही रहूँगा। इसलिए फिर उनको दोबारा से गिरफ्तार कर लिया गया। असद उमर साहब के हवाले से जो है उन पर जो केस था उसमें जब उनकी रिहाई का हुक्म हुआ तो फिर जस्टिस मियां गुल हसन औरंगजेब साहब जो हैं उन्होंने कहा कि वो फिर छोड़ेंगे तो नहीं, वो तो उनको गिरफ्तार कर लेंगे, तो फिर और आप जो है वो प्रेस कॉन्फ्रेंस कर लें। तो बाबर रहमान साहब ने कहा कि जी हम प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करेंगे। अब हाई कोर्ट के एक जस्टिस जो हैं उनको भी पता है कि हमारे अहकामात के बावजूद असद उमर साहब को छोड़ा नहीं जाएगा, लेकिन बाद में खैर उन्होंने ये भी जो ऑर्डर लिखवाया, मेरे ऑर्डर तो सामने नहीं है लेकिन जो बहरहाल मीडिया पे आया वो यही है कि जी आइंदा 2 दिन तक असद उमर साहब को जो है वो किसी केस में गिरफ्तार नहीं किया जाएगा इस हवाले से। अच्छा, मैंने जब वीडियो के शुरू में ये बात की थी कि कंपनी भी कंफ्यूज है। अब कंपनी कंफ्यूज क्यों है कि इस वक्त पाकिस्तान तहरीक इंसाफ के अलावा बाकी जो तमाम पार्टीज हैं वो तो हैं गवर्नमेंट में। अब अपोजिशन का वजूद जो है वो भी बहरहाल ज़रूरी होता है, अपोजिशन जो है उसको होना भी चाहिए और कंपनी भी यही चाहती है कि अपोजिशन हो, क्योंकि नवाज शरीफ साहब जो हैं जब जब वो इक़्तिदार में आए हैं और उनको पावर मिली है तो उन्होंने कंपनी के साथ कोई अच्छा सलूक नहीं किया और उनको जब भी मौका मिला उन्होंने कंपनी को ठोका लगाने की अपनी तरफ से भरपूर कोशिश की है। तो इसलिए वो कंपनी बिल्कुल भी जो है वो फ्री हैंड देने के मूड में नहीं है। लेकिन अब कंपनी इसलिए भी कंफ्यूज है कि वो लोग जो पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़ के जा रहे हैं, अब इनको एडजस्ट कहाँ किया जाएगा। कुछ लोग तो ऐसे हैं जिन्होंने सियासत से ही किनारा कशी इख्तियार कर ली है, लेकिन फयाजुल हसन चौहान जैसे लोग ऐसे हैं जिन्होंने कहा कि जी हम पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़ रहे हैं लेकिन सियासत नहीं छोड़ रहे। अब वो सियासत कहाँ की जाएगी। मुस्लिम लीग नून पहले अगर सियासी तौर पर देखा जाए तो वो तकरीबन गड़े में दफन हो चुकी है। पाकिस्तान पीपल्स पार्टी का हाल भी इससे मिलता जुलता है। तो फिर बाकी ऐसी कौन सी चीज़ें हैं, कौन सी ऐसी जमातें हैं जहाँ इन लोगों को एडजस्ट किया जाएगा। तो इस हवाले से काम भी हो रहा है और कुछ लोग जो हैं वो बड़े एक्टिव भी हुए हैं। पहले बात की जा रही थी जहांगीर तरीन साहब के हवाले से। जहांगीर तरीन साहब जो है वो मीडिया पर तो वो खामोश हैं, लेकिन बहरहाल अंदर खाना जो है उनकी एक्टिविटीज़ वो भी जारी हैं। जो चौधरी सरवर साहब हैं वो भी खासे मुतहर्रिक नज़र आ रहे हैं और चौधरी शुजात साहब सुना यही था कि वो बीमार हैं और मेरी ये दुआ है कि अल्लाह ताला उन्हें सेहत और तंदुरुस्ती दे, लेकिन वो भी उन्होंने भी अपनी जो बाजू हैं वो खोल लिए हैं उन लोगों के लिए जो पाकिस्तान तहरीक इंसाफ को छोड़कर उनकी तरफ आना चाहते हैं। लेकिन ये तीनों शख्सियात ऐसी नहीं हैं जिन पर बहरहाल एक तो इक्तफा किया जा सके या जो इनका सियासी कदो-क़ामत है वो इतना बड़ा नहीं है कि एक पाकिस्तान तहरीक इंसाफ जैसी जमात जो है
اس کے مقابلے میں ان میں سے کسی آدمی کو کھڑا کیا جا سکے، کیونکہ عمران خان صاحب کی جو شخصیت ہے اور ان کی شخصیت کا جو دیو ہے وہ پاکستان میں اس وقت باقی تمام جو جماعتیں ہیں اور ان کے جو لیڈرز ہیں ان کے مقابلے میں کہیں زیادہ بڑا ہے۔ میں دیو کا لفظ شاید اگر کسی دوست کو اعتراض ہو تو اس سے ایڈوانس میں معذرت، لیکن بہرحال عمران خان صاحب جو ہے پاکستان کے سیاسی منظر نامے پر اس وقت سب سے قداور شخصیت ہیں، کوئی مانے نہ مانے اس میں کوئی دوسری رائے نہیں ہے۔ اس کے ساتھ ساتھ پاکستان تحریک انصاف پر ایک اور خطرہ منڈلا رہا ہے، اور وہ خطرہ یہ ہے کہ پاکستان کے جو اس وقت وزیر دفاع ہیں خواجہ آصف صاحب، انہوں نے کہا کہ جی ہم پاکستان تحریک انصاف پر پابندی لگانے کا جائزہ لے رہے ہیں کہ 9 مئی کے واقعات میں ملوث افراد کے مقاصد سامنے آ چکے ہیں، عسکری تنصیبات پر حملہ کیا گیا ہے اور یہ منصوبہ بندی کے تحت ہوا ہے، ریاست کو چیلنج کیا گیا ہے۔ عمران خان کی طرف جانب اشارہ کرتے ہوئے انہوں نے یہ بھی کہا کہ ان کی طرف سے یہ فوج پر آخری حملہ تھا، فوج کو حریف سمجھ لیا گیا ہے۔ تو اس وقت پاکستان تحریک انصاف پر پابندی جو ہے وہ بہرحال زیر غور ہے، لیکن یہ ہمارا اکیلا نہیں، یہ پی ڈی ایم کا فیصلہ ہوگا اور اس کی پارلیمنٹ سے بھی منظوری لی جائے گی، یہ خواجہ آصف صاحب کہہ رہے ہیں۔ اب خواجہ آصف صاحب چونکہ وزیر دفاع ہیں، جو چاہیں وہ کہہ سکتے ہیں۔ اگر آپ کو یاد ہو تو شاید لوگوں کو ابھی وہ بھولی نہیں ہوگی آپ کی بات، کہ یہ فوج اور یہ فوج کے جرنیل جو ہیں یہ ہماری ہڈیوں سے خون اور گوشت بھی انہوں نے نچوڑ لیا ہے۔ خواجہ آصف صاحب آپ نے فرمایا تھا، خواجہ سعد رفیق صاحب نے کہا تھا کہ جی ہم فوج کے خلاف نہیں ہیں لیکن ہم پلاٹ بانٹنے کے خلاف ہیں، ہم ڈی ایچ اے کے خلاف ہیں، یہ بات انہوں نے کی تھی۔ اور وہ پرویز رشید صاحب جو ہیں انہوں نے یہ کہا تھا کہ جی ملک کو برباد کریں یہ فوج کے جنرل اور ٹھیک آ کے کرے نواز شریف، یہ بھی کوئی بہت زیادہ پرانی بات نہیں ہے۔ مریم نواز صاحبہ کے اس جلسے میں جو بات کی گئی تھی کہ یہ جو دہشت گردی ہے اس کے پیچھے وردی ہے، اور پھر انہوں نے اس بات پر داد بھی دی تھی ناظرین کو، یہ بھی کوئی بہت زیادہ، تو فوج پر اگر حملے دیکھے جائیں تو وہ آپ کی قیادت کی جانب سے کیے گئے ہیں۔ عمران خان صاحب کا کوئی ایک بیان، کوئی ایک فکرہ آپ دکھا دیں جس میں انہوں نے کہا ہو کہ پاکستان کی جو فوج ہے وہ میرے خلاف جو کارروائیاں ہو رہی ہیں اس میں ملوث ہیں، یا فوج کا اس میں کوئی کردار ہے۔ چند لوگوں کی بات وہ ضرور کرتے ہیں، لیکن چند لوگوں کی بات کرنے سے مراد یہ نہیں ہے کہ وہ فوج کے ادارے کے خلاف ہیں، اور ان کی کوئی ایسی سٹیٹمنٹ جو ہے وہ آپ چاہیں تو میں اپنی اس سے تردید بھی کر دوں گا جہاں انہوں نے کسی شخص کو اکسایا ہو کہ آپ جائیں اور جا کر فوجی تنصیبات پر حملے کریں، فوج کے لوگوں کو نشانہ بنائیں۔ عمران خان صاحب نے تو ہمیشہ پرامن احتجاج کی بات کی ہے، اب بھی کر رہے ہیں، اور پرامن احتجاج جو ہے وہ ہر کسی کا حق ہوتا ہے۔ تو یہ جو کچھ کیا گیا فوج کے ساتھ یہ بہت زیادہ پرانی بات نہیں ہے۔ پاکستان کے ایک آرمی چیف جو تھے وہ ملک سے باہر تھے جب ان کو برطرف کر دیا گیا تھا نواز شریف صاحب کی جانب سے، انہوں نے اس ملک میں آنے کا بھی انہوں نے انتظار نہیں کیا تھا۔ تو پاکستان تحریک انصاف پر بہرحال یہ ایک خطرہ جو ہے وہ منڈلا رہا ہے، لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان تحریک انصاف پر پابندی جو ہے وہ چونکہ غیر قانونی ہوگی، اس لیے عدالت میں جب یہ کیس گیا پابندی کا، اگر پابندی لگائی جاتی ہے تو یہ بڑی جلدی اس کا فیصلہ ہو جائے گا اور یہ پابندی جو ہے یہ ختم ہو جائے گی۔ اس کے ساتھ ساتھ یہ ساری باتیں جو ہیں اپنی جگہ پہ، لیکن اس دوران جو وارداتیں ڈالی جا رہی ہیں وہ وارداتیں یہ ہیں کہ جی جو شہباز شریف صاحب کے داماد ہیں ان کو منی لانڈرنگ کے کیس میں بے گناہ کر دیا گیا۔ اب کتنا بڑا ظلم ہے، کتنا بڑا یہ المیہ ہے اس ملک کے ساتھ، کتنا بڑا کھلواڑ ہے کہ وہ لوگ جو اس ملک کے خون پسینے کے جو لوگوں کی کمائی سے ٹیکسز ہوتے ہیں، وہ لوگ جب لوٹ کر باہر لے جائیں اور ان کے پاس سے جب اس کی جو رقم کی منتقلی کا ثبوت مانگا جائے تو ایک قطری خط نکال کے لیں اور پھر عدالتیں بھی جو ہیں ان کو الزامات میں بری کریں۔ یہ بنیادی طور پر آئے ہی اپنے کیسز ختم کرانے تھے، اور شہباز شریف صاحب، حمزہ شہباز اور بہت سارے لوگ جو ہیں ان کو بہرحال نیب کی جانب سے کلین چٹ دے دی گئی ہے۔ جو کو اینٹی کرپشن میں اگر کیسز تھے تو وہاں بھی یہی صورتحال ہے، وہ اب مطلوب بھی نہیں ہیں، وہ بے گناہ بھی ہو گئے ہیں، اور ان کو تمام تر الزامات جو ہے ان پر ختم ہو گئے ہیں، ان کے کیسز بھی تقریباً ختم ہو گئے ہیں۔ تو یہ واردات جو ہے یہ بھی ڈال لی گئی ہے۔ اس کے ساتھ ساتھ ایک اور بڑا سنگین الزام لگایا گیا ڈی جی آئی ایس آئی پر۔ آج نیب میں پیشی تھی، وہ القادر جو ٹرسٹ کیس تھا اس کے حوالے سے، تو آج فیصل واڈا صاحب وہاں گواہ کی حیثیت سے پیش ہوئے اور انہوں نے کہا کہ جی یہ تمام تر جو کیس ہے اس کا مرکزی جو ملزم ہے اور جو مین کردار ہے وہ جنرل فیض حمید ہیں۔ اب یہ فیصل واڈا صاحب فرما رہے ہیں، اب یہ پاکستان کی ایک جو اہم ایجنسی ہے اس کے بھلے سابق ہی صحیح لیکن ڈی جی تھے،
اور ایک DGI SI پر ایک بڑا سنگین الزام لگایا جا رہا ہے فیصل واڈا صاحب کی طرف سے، تو میں سمجھتا ہوں اس کی وضاحت آنی ضروری ہے۔ اس کے ساتھ ساتھ پاکستان میں یہ جو کچھ انسانی حقوق کی خلاف ورزیاں ہو رہی ہیں، اس پر تو امریکہ میں اور پوری دنیا میں اب آوازیں اٹھنی شروع ہو گئی ہیں۔ مائک پومپیو جو سیکرٹری آف اسٹیٹ ہیں، ان کی طرف سے بھی اب اس پر ایک ٹویٹ آ گیا اور انہوں نے کہا کہ میں سیکرٹری آف اسٹیٹ کی حیثیت سے عمران خان کے ساتھ مل کر دونوں ممالک کو درپیش چیلنجز پر میں نے کام کیا ہے۔ قانون کی حکمرانی اور مناسب عمل کسی بھی مضبوط قوم کی بنیاد ہوتے ہیں۔ میں پاکستانی حکومت سے پرزور اپیل کرتا ہوں کہ وہ عمران خان کی حفاظت کے لیے اقدامات کرے اور مسٹر خان کے معاملے میں قانون کی حکمرانی پر عمل کرے۔ یہ ان کی خواہش ہے بہرحال، لیکن مائک پومپیو صاحب، آپ کو یہ علم ہونا چاہیے کہ پاکستان میں اس وقت عملاً، میں ایک جو قانون کے طالب علم ہونے کی حیثیت سے دیکھ رہا ہوں، پاکستان میں اس وقت کوئی قانون نہیں ہے، پاکستان میں کوئی آئین نہیں ہے۔ ملک کی سب سے بڑی عدالت جو ہے وہ فیصلہ دے چکی ہے کہ 14 مئی کو الیکشن ہوگا، لیکن 14 مئی کو الیکشن نہیں ہوا، اور ابھی بھی الیکشن کمیشن اور ریاستی ادارے جو ہے وہ پاس کھیل رہے ہیں۔ جیسے کسی دور میں پاکستان جب ہاکی کا چیمپئن تھا تو ہمارے جو سینٹر فارورڈ ہوتے تھے تو وہ ایک دوسرے کو پاس دیتے تھے، تو ابھی بھی کبھی الیکشن کمیشن، کبھی سیکرٹری ڈیفنس اور یہ سارے لوگ جو ہے وہ پاس کھیل رہے ہیں۔ پنجاب اور خیبر پختونخوا کے لوگوں کو اپنے نمائندے چننے کا جو حق ہے وہ ابھی تک نہیں دیا گیا۔ ناظرین، آپ سے ملاقات ہوگی اگلی ویڈیو میں۔ اپنا اور اپنے ارد گرد کے لوگوں کا بہت خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔